त्रिस्वस्थानी हे आदिशक्ति, हे उद्धारिणी माता। त्रिस्वस्थानी हे आदिशक्ति, हे उद्धारिणी माता। हे स्वस्थानी हे आदिशक्ति, हजुरलाई कोटि नमस्कार। ओम। जःलाहाः यानाः सुकुन्दा च्याकाः, पाय् च्याकाः, सिन्हः तिकाः, स्वां छायाः, किगः तिनाः, फलफूल छानाः, नैवेद्य छानाः, दक्षिणा छानाः, हलिमलि न्ह्यःने तयाः लाहाः निपां मिलय् यानाः श्री गणेशयात ज्वजलपा। श्री स्कन्दकुमारयात ज्वजलपा। श्री सरस्वतीयात ज्वजलपा। श्री महादेवयात ज्वजलपा। श्री स्वस्थानी परमेश्वरयात ज्वजलपा। श्री स्वस्थानी परमेश्वरयु जय। ओम श्री शंखनाद सूत्रकार डाक्टर श्री अष्टराज विरचित श्री स्वस्थानी परमेश्वरयु व्रत बाखंयु 27गु अध्याय सुरु जुल। श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु जय। हे स्कन्दकुमार, अप्सरापिं नाप द्वलयात श्री स्वस्थानी परमेश्वरयु पुजा याःगु बाखं नं न्यने धुन। आः हाकनं श्री स्वस्थानी परमेश्वरीयागु बाखं कना बिज्याहुँ धकाः धया बिज्यात। स्कन्दकुमारजुं धया बिज्यात, हे अगस्त्य मुनिजु, एकचित्तं ध्यान तयाः बाखं न्यना बिज्याहुँ। आः जिं श्री स्वस्थानी परमेश्वरीयागु प्रसादयात थू थू यानाः दुयाछ्वःगु हेपय् यानाः लालाः थें धाःगुलिं चन्द्रावती पापिनी जूगु बाखं कने। नवराज जुजुं ब्राह्मण भ्वय् न्याय्कूगु बाखं नं कने धया बिज्यात। द्वलयात चन्द्रावती महारानीया न्ह्यःने थ्यन। महारानी फुं फुं सासः सः वय्काः तं पिकना बिज्यानाच्वन। द्वलयातय्सं, हे चन्द्रावती महारानी, छःपिं तं चाये बिज्याये मते धकाः धयादिल। छाय्धाःसा लः छकः त्वने धकाः जिपिं वनाथाय् स्वर्गया अप्सरापिं श्री स्वस्थानी परमेश्वरीया व्रत च्वनाः थौं पुजा याः बिज्याःगु जुयाच्वन। प्रसाद कात्तले भचा लिपा लात धयादिल। छःपिन्त नं श्री स्वस्थानी परमेश्वरीयागु प्रसाद हयागु दु, कया बिज्याहुँ धयाः प्रसाद बियादिल। थ्व खँ न्यनाः चन्द्रावतीं झन हे तं पिकया बिज्यात। मिखा ह्याउँक कनाः वा कितितितिति न्ह्ययाः नागं फुं फुं सः वय्कू थें यानाः तसकं धया बिज्यात। जितः थज्याःगु घना जंगलय् याकःचा वाना वना व्रतयु पुजा याःथाय् च्वना वयाबी मखु ला? सेवकतय्गु धर्म थ्व हे ला? जिं ला नां हे नं मन्यनानि श्री स्वस्थानी धाःगु। व व्रतं छु नकी? व गनयु देवी? वं छु याये फइ? छिमिसं जितः हेपय् यानागु ला? दरबारय् जूगु जूसा छिमित स्याये स्यायेगु। छिपिं बचय् जुल, का नु। हथाय् चायाः वयाम्हय्सित छिमिसं झन लिबाकागु मखु ला धकाः धया बिज्यात। अले माकः तिन्हु थें तिन्हुयाः द्वलयातय्गु ल्हातिइ च्वंगु श्री स्वस्थानी परमेश्वरयागु प्रसाद झटक्क लाका कयाः थू थू यानाः बँय् वांछ्वयाः न्हुत्तुमत्तु न्हुयाः घमण्ड यानाः अहंकार यानाः तुतिं थ्वाना छ्वया बिज्यात। का याकनं नु धकाः हक्का बिज्यात। द्वलयात ग्याग्यां छुं नं मधासे मिखाय् ख्वबि स्वः स्वः वय्काः श्री स्वस्थानी परमेश्वरी लुमंकाः दुःख बियाः यनाच्वन। लावण्य देशया न्ह्यःने सुभद्रा नांगु खुसि थ्यंबलय् आकाझाकां छकलं तसकं वा फय् वल। उबलय् चन्द्रावती खुसि बिचय् लानाः खुसि हे कुतुं वन। द्वलयात श्री स्वस्थानी परमेश्वरी कृपां पंक्षी रूप जुयाः कैलाशय् आनन्दं च्वंवन। चन्द्रावती अन महापापी जुयाच्वन। व अन हे थानाच्वन। व सुभद्रा नदी लः नं मन्ह्यात। माझित न्यांलाः वल। लः मन्ह्याःगु खनाः आश्चर्य जुल। थ्व खँ लावण्य देशय् जुजुयात कं वन। अले जुजु नवराज व भारदारत प्रजात सहित साल नदी बिज्यात। सुभद्रा खुसि बिज्यात। माझियात लखय् ग्वइ थज्याःपिं छुं जीवजन्तु दु ला, जा पिना स्व धकाः धया बिज्यात। स्वःबलय् नालं भुनाच्वंगु सिग्वं थज्याःगु छगू वस्तु वल। सुनानं मनूयागु भं धकाः सीके मफुत। व अन हे छखे तयाबिल। अन नवराज जुजुं, हे सुभद्रा खुसि, छाय् छःपिं मन्ह्यासे च्वना बिज्याना? जिं छुं नं मसिल, न्ह्याना बिज्याहुँ धयाः शंखय् साधु ऋषितु नवरत्न तयाः भाग्य यानाः अर्घ बिया बिज्यात। अर्घ बीवं सुभद्रा खुसि सरररर न्ह्याना बिज्यात। सुभद्रा खुसि शालीन जुयाः सरररर न्ह्याःगु खनाः सकलें आश्चर्य जुल। व सुभद्रा खुसि थुकथं शालीन जुयाः सररर न्ह्याना बिज्याःगुलिं थ्व सुभद्रा नदी नांयात शालीन नदी धायेगु यात। कालान्तरय् साल नदी धायेगु प्रचलन जुल। अन माझी, प्रजा, भारदार सहित जुजु नवराजा लिहां बिज्यात। व नालं ब्वनाच्वंम्ह पापी चन्द्रावती जुयाच्वन। व कुष्ठरोग नांगु महारोगं न्हाय्, ख्वाः, ल्हाः, तुतियागु पतिंचा हायाः मुत्था जुया जूगु जुयाच्वन। वइत टाइमय् टाइमय् भतिचा चेतदा वइगु, हाकनं मूर्छा जुइगु जुयाच्वन। अले लः त्वने प्याः चाइगु, नयेमास्ति वइगु व तसकं स्याइगु अनेक प्रकारयागु कष्ट जुयाच्वन। छन्हु वइत तसकं नयेपित्यानाः च्वना हे च्वने मफुत। उखें थुखें स्वल, छुं नं मरु। उखें थुखें वने फुगु नं मखु। अथे जुयाः बँय् च्वंगु चासां नये धकाः चा नयेत सन। व चा नं ल्वहं जुल। ल्वहं नयेत सन। व नं क्वँय् जुल। क्वँय् नयेत धकाः सन। व खरानी जुल। खरानीसां नये धकाः सन। तसकं फय् वयाः फसं पुइका यन। थुकथं व चन्द्रावतीं श्री स्वस्थानी परमेश्वरीत निन्दा याःगुलिं अनेक प्रकारयागु दुःख सियाच्वन। उबलय् कपिल नांपिं दाजुकिजा निम्ह ब्राह्मणत नवराज जुजुयाथाय् भ्वय् वनेत व हे लं बिज्यात। चन्द्रावतीं छिपिं सु, गनं वया, गन वनेत्यना धकाः न्यन। इमिसं जिपिं अग्निपुरं वयापिं खः। जिपिं कपिल नांपिं ब्राह्मणत खः। जुजु नवराजयाथाय् भ्वय् वनेत्यनागु धकाः धयाबिज्यात। अथेसा जि अनाथ असहाययात दया तयाः जितः नं नयेगु चिज भतिचा हयाब्यु, छिमित पुण्य लाइ धकाः चन्द्रावतीं धाल। हे पापिनी, आः हे जिमिसं हयाबी धाये मफु। आशा यानाच्वने मते। वनानि स्वये धयाः भ्वय्‌लय् बिज्यात। अन दक्व ब्राह्मणपिन्त सन्तोष जुइक भोजन याका बिज्यात। अले दान दक्षिणा नं बिया बिज्यात। ब्राह्मणत खुसि जुयाः जुजु नवराजयात शुभ आशीर्वाद बियाः सकलें थःथःगु छेँय् बिज्यात। निम्ह कपिल ब्राह्मणत धाःसा चन्द्रावतीं आशा यानाच्वनी, फ्वने धाःसा गथे फ्वने लोभी धाइ धकाः मनं खँ ल्हाकाः उखे थुखे जुयाच्वन। इमिगु चाला खनाः राजमाता गोमयजुं इमित छु चित्त बुझे मजुल, न्यँ धकाः भन्युतय्‌त धयाबिज्यात। मछा, मछा, साल नदी छम्ह ल्हाः तुति हाया वने धुंकूम्ह पापिनीं नं छिपिं भ्वय् वनेथाय् जितः नं भचा फ्वना हिँ धाःगुलिं छु धाये छु धाये जुयाच्वन। नयेगु यनाबी दःसा ज्यू धया बिज्यात। भन्यु नं ज्यू, ज्वना झासँ धयाः धुकुति स्वः वंबलय् छुं नं मदयाच्वन। राजमाता गोमयजुयात धाः वन। व स्वयाः सकलें आश्चर्य जुल। राजमाता गोमयजुयात धकाः थुयातःगु जासां बियाछ्वये धकाः कपिल ब्राह्मणयात बिल। हे ब्राह्मण, व पापिनीत धायेवं हे धुकू हे सुनावन। थ्व राजमाता गोमयजुयात थुयातःगु जासां ज्वना बिज्याहुँ धकाः हइगु यना बिज्याहुँ धया बियाछ्वत। मछाः मछाः व जा ज्वनाः कपिलपिं बिज्यात। हाकनं धुकू न्हापा थें हे जायाच्वंगु खन। श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु जय। स्कन्द पुराणे केदारखण्डया माघ महात्म्ये अगस्त्य मुनिजुया न्ह्यसःया लिसलय् स्कन्द कुमारजुं कना बिज्याःगु श्री स्वस्थानी परमेश्वरयु व्रत बाखनय् जुजु नवराजं ब्राह्मण भ्वय् न्याय्कूगु बाखं वर्णन यासें निन्हय्गु अध्याय क्वचाल। श्री स्वस्थानी परमेश्वरयु जय। श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। तुं सिन्हय् म्हस्यूगु दिव्य वर्णम्ह, स्वंगः मिखाम्ह, प्यकलाः दुम्ह, बलिस्वां थें हे झलमल ख्वाःम्ह, सिंहासनय् विराजमान जुया बिज्याइम्ह श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। स्त्रीमातका बिचय् च्वना बिज्याइम्ह, थीथी अलंकार तिया बिज्याइम्ह, खड्ग चर्म नीलोत्पल ज्वना बिज्याइम्ह, आः कलिकालं प्रकट जुयाः अनन्त जुया बिज्याइम्ह श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। सकल प्राणीपिनिगु उद्धार याना बिज्याइम्ह, जिमित नं उद्धार याना बिज्याहुँ। तन मन वचन दुनुगलंनिसें छपिन्त जिमिगु कोटि प्रणाम। श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। श्री स्वस्थानी हे परमेश्वरी, संसारयात उद्धार याइम्ह। श्री स्वस्थानी हे परमेश्वरी, संसारयात उद्धार याइम्ह।